नेपाः बहुजाति, बहुधर्म व संस्कृतिया देय् खः। थन नेपाः देशय् बसोबास यानाच्वंपिं विविध जातजाति मध्ये नेपाःया इतिहास नाप प्रत्यक्ष स्वापू दुगु छगू जाति खः नेवाः। थ्व हे नेवाःतय्सं थःथःगु रीतिथिति व परम्परा अनुसारं दँय्दसं विविध जात्रा पर्व हना वयाच्वंगु दु। नेवाः नखःचखः व थीथी द्यःपिनिगु जात्रा व पर्वं यानाः नेवाः संस्कृति तःमि जुयाच्वंगु खने दु। ज्वजलपा, नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना जि अनुषा। परापूर्वकालय् जुजु नरेन्द्र देवया शासनकालय् थन नेपाः देय्लय् 12 दँ तकं वा मवयाः अनिकाल जुल। ताःकाल तक नं जलवृष्टि मजूगुलिं थुकिया समाधानया निंतिं गुरु श्री शान्तिकराचार्यं आज्ञा जूगु कथं कामुनि क्षेत्रया यक्षकुलयाम्ह 32ता लक्षणं युक्तम्ह लोक उद्धार यायेत जन्म जुया बिज्याःम्ह श्री आर्यावलोकितेश्वर करुणामययात नेपाः बिज्याकूगु जुल। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं येँ देय्‌या तान्त्रिक गुरु बन्धुदत्त वज्राचार्य, ख्वपया जुजु नरेन्द्र देव व यलया रथचक्र भरिया वनाः कयाहःम्ह श्री लोकनाथ नाप वसपोलया पीठ अथे धइगु कोदुवाया विषयलय् छगू रिपोर्ट न्ह्यब्वयेत्यनागु दु। वसपोलयात पद्मपाणि लोकेश्वर, रक्तलोकितेश्वर व रातो मच्छिन्द्रनाथ नं धायेगु याः। स्वयादिसँ थ्व हे बुंगद्यःया विषयलय् छगू रिपोर्ट। नेपालय् सृष्टि जूपिं आपालं लोकेश्वरपिं मध्ये रक्तावलोकितेश्वर करुणामयया स्थान अतिकं उच्च जुयाच्वंगु दु। थुम्ह करुणामययात नेवाःतय्सं बुंगद्यःया नामं नं म्हसीका वःगु दु। ह्याउँगु वर्णम्ह जूगुलिं वसपोलयात नकतिनि लुयावःम्ह सूर्यनारायणया रूपय् नं नाला वःगु खने दु। सकसित करुणा तया बिज्याइम्ह वसपोलयात संघरत्नया रूपय् नं नालातःगु खने दु। नेवाः बौद्ध संस्कृति तःधंगु महिमा दुम्ह आर्यावलोकितेश्वरयात बौद्ध पुराण अनुसार पद्मपाणि बुंगमलोकेश्वरया रूपय् नं म्हसीका वयाच्वंगु दु। वसपोल बुंगद्यः अरुणावर्ण जुसें मिखा ततःग्वयाः 4 फुट ताःहाकःसय् चां दय्कातःगु खः। शिरय् रत्नमुकुट, कपालय् सिन्हः, न्हाय्पनय् तिसां तयातःगु दुसा गःपतय् कर्कोटक नागया रत्नमाला, ल्हातय् चुरा व तुति कल्लि न्ह्याकातःगु दु। बुंगद्यःया जव ल्हाः वरद मुद्राय् व खव ल्हातय् पलेस्वां ज्वनाः उत्तराभिमुख जुयाः बिज्यानाच्वंगु दु। वर्षा व सहकालया द्यःया रूपय् मानय् यानातःम्ह लोकनाथयात पञ्चामृतं पुजा याइ। बुंगद्यःयात नेपाः देशय् हःगु विषयलय् आपालं पौराणिक किंवदन्ती व वंशावली दु। परापूर्वकालय् ख्वप देय्‌या जुजु गुणकामदेवया 32तां लक्षणयुक्तम्ह म्ह्याय् छम्ह दुगु जुयाच्वन। थः म्ह्याय्‌मचायात ध्वंचितः बियाछ्वये धकाः ख्याः यायां धात्थें तुयुम्ह ध्वंयात थः म्ह्याय् बियाछ्वत। तर छन्हु जुजुं नारायण द्यःया दर्शन यायेगु मनं तुनाः जंगलय् चाःह्यू वंबलय् तुयुम्ह ध्वं नारायण द्यः जुयाच्वंगु खन। जुजुं सकल प्रजाया हितया निंतिं बालीनाली व अन्न बांलाक सय्‌केगु वरदान फ्वन। तर अन्न बुँइ प्यूबलय् वाया दुने जाकि मदुगुलिं नारायण द्यःयात हाकनं लुमंकाः वाया दुने जाकि मदुगु खँ कंबलय् थ्व वाया दुने जाकि दइगु शक्ति आर्यावलोकितेश्वरं जक फइगु खँ कन। 32ता लक्षणं युक्तम्ह मचा करुणामय जुयाः नेपाः देय्‌यात रक्षा यायेत बिज्याइतिनि धाल। उकिं उम्ह करुणामय बिज्याकेत अष्टमीया व्रत च्वनेत जुजुयात आग्रह यात। अष्टमी व्रतया प्रभावं जुजुयात छम्ह पुत्र लाभ जुल। लिपा जुजु गुणकामदेवया काय् नरेन्द्रदेवया शासनकालय् नेपाः देशय् 12 दँ तक वा मवयाः हाहाकार जुल। अनेक शान्ति स्वस्ति याःसां नं जलवृष्टि मजूसें अनिकाल जुल। थ्व खनाः जुजु शान्तिकराचार्यथाय् वनाः न्यनेकने याः वन। वसपोलं थःगु दिव्य दृष्टिं स्वःबलय् करुणामयया शिष्य गोरखनाथ नेपाःया मृगस्थली वयाः नागतय्गु म्हय् फ्यतुनाः तपस्या यानाच्वंगु कारणं थन जलवृष्टि मजूगु खः धइगु खँ सीकल। गोबरं जन्म जूम्ह गोरखनाथं करुणामययापाखें अनेक शिक्षा दीक्षा, तन्त्र मन्त्र आदि ज्ञान प्राप्त यानातःम्ह खः। थः गुरु करुणामययात स्मरण यानाः नित्य रूपं तपस्या यानाच्वंम्ह गोरखनाथ नागया म्ह मदंतले थन जलवृष्टि मजुइगु जुयाः लोकनाथयात याकनं हे कामारु कामाक्षय् नेपाः हयेत शान्तिकराचार्यं जुजुयात सल्लाह बिल। शान्तिकराचार्यं करुणामययात बिज्याकेत पुनश्चरण च्वनाः थः तान्त्रिक शिष्य बन्धुदत्त वज्राचार्यया नेतृत्वय् ख्वपया जुजु नरेन्द्रदेव व यलया रथचक्रभरिया ललितयात कामारु कामाक्ष धइगु थासय् छ्वयेगु निर्णय यात। भिंगु दिं स्वयाः स्वम्ह भारतया आसाम कामारु कामाक्ष वन। लँय् वंवं नापलाःम्ह विशाल कर्कोटक नागराजयात नं नापं ब्वना यंकल। वसपोल करुणामय कामुनि देय्‌या यक्षगणया जुजु व यक्षिणीया कोखं न्यासःम्ह सन्तान मध्ये दकलय् कान्छाम्ह खः। आपालं बाधा अड्चन पार यानाः वय्‌कःपिं कामारु कामाक्ष थ्यन। अन धाःसा यक्ष जुजुया प्वाःस्याःगु सुनानं लाय्‌के मफुगु, तर तान्त्रिक गुरुजु बन्धुदत्तं लाय्‌का ब्यूगुलिं जुजु लय्‌तायाः थःत माःगु चिज फ्वनेत आज्ञा जुल। अनंलि बन्धुदत्तजुं थःपिं वयागु कारण फुक्कं यक्ष जुजुयात कन। जुजुं थः काय्‌यात नेपाः देशय् छ्वयेगु इच्छा जूसां नं यक्षिणी अथे धइगु लोकनाथया मांया धाःसा थः तसकं यःम्ह कान्छाम्ह काय्‌यात बिया छ्वये मफइगु खँ कन। थनंलि गुरु बन्धुदत्तं तान्त्रिक साधना यानाः मोहनी तयाः सुवर्णया कलशया दुने भम्मया रूपय् बिज्याकाः लोकया उद्धार यायेत करुणामययात ऋद्धिसिद्धि व समाधिया बलं नेपालय् हःगु खः धइगु किंवदन्ती दु। थथे ऋद्धिसिद्धिया बलं नेपाः बिज्याकूम्ह करुणामयया दर्शनया निंतिं शिष्य गोरखनाथ आसनं दन। थनंलि सकल नागराजापिं नं आनन्द आकाशय् वनाः मेघमाला धइगु वचुगु सुपाँचय् च्वनाः श्री लोकनाथया दर्शन यानाः जलवृष्टि याना हल। थनं लिपा देशय् सहकाल वयाः सकल प्राणीया कल्याण जुल। नेपाल मण्डलया सकसिनं श्रद्धा भाव तयाः वसपोलया पुजापाठ याना हल। उकिं नेपाःया इतिहासय् न्हापांनिसें बुंगद्यः नाप स्वापू दुगु आपालं ऐतिहासिक घटनात उल्लेख जुयाच्वंगु दु। अनेक बाधा अड्चन पार यानाः नेपाः बिज्याकूम्ह पद्मपाणि लोकेश्वर अथे धइगु बुंगद्यःया कुरुवादँ नाप नं प्रत्यक्ष स्वापू दु धाइ। अनेक जगत मोहनी छ्यलाः मांमाथाय् ताडन तयाः बन्धुदत्त वज्राचार्यं योगाम्बर पुजारम्भ यानाः रहस्य विधिं क्रमपूर्वक योग, ध्यान, समाधि यानाः जगत मोहनी सिन्दूर साधना यायेगु ज्या सिधय्काः कर्कोटक नागराजयात थ्व मोहनी सिन्हः यक्षरूप बालकयागु म्हय् किका वा धकाः बियाछ्वत। नागराजां यक्षया भेष कयाः म्हिताच्वंम्ह बालकया म्हय् मोहनी सिन्हः किकाः लिहां वल। थनंलि उम्ह बालकयात मोहनी ग्यलाः नेपाल मण्डल वनेगु इच्छा जुल। जि वने धकाः न्हिथं मां अबुयात हालाच्वन। मां अबुं थः काय्‌यात मोहनी तःगु खँ सीकाः पिमछ्वयेत अनेक प्रकारं कुतः यात। मांम्ह मायां यक्षिणी नं काय् पिहां वनी धकाः क्वथाया मूलगु लुखासं सँ फ्यनाः छ्यं दिकाः लँ पनाः द्यनाच्वन। थ्व हे इलय् गुरु बन्धुदत्तं कलशया किसलय् लिकयाः जुजुयात थ्व कलशय् पंक्षी वा कीया रूप जुयाः न्ह्याम्ह दुहां वःसां किसली देछाया ब्यु धकाः माःगु ज्या स्यनाः योग ध्यान यानाः लोकनाथया साधना यानाच्वन। मन्त्रसिद्धिया प्रभावं यक्षरूप बालक लोकनाथया मन स्थिर मजुयाः रात्रिया पहरय् पिहां वनेत दनावःगु इलय् थः मां लुखासं छ्यं दिकाः सँ फिज्या यानाः द्यनाच्वंगु खन। थुबलय्‌सं लोकनाथं पिहां वनेत लँ मछिनाः मांया सँ छपु छपु ति जक चीकाः मांया शरीर हाचां मगासे थःगु शरीर अनसं त्वःताः प्राणवायु भम्मया रूप कयाः ब्वया वनाः बन्धुदत्त गुरुं साधना यानातःगु सुवर्णया विजय कलशय् दुहां बिज्यात। जुजुं खनाः हथासं किसली देछाया बिल। छिसं स्वयाच्वनादीगु खः, आपालं हे बाधा अड्चन पार यानाः तान्त्रिक साधना यानाः सुवर्णया कलशय् दुने भम्मया रूपय् बिज्याकाः कयाहःम्ह बुंगद्यः व कोदुवाया विषयलय् छगू रिपोर्ट। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जुइत्यंगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ, उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् तान्त्रिक साधना यानाः कयाहःम्ह श्री आर्यावलोकितेश्वर अथे धइगु बुंगद्यःया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। थनंलि मांम्हेसिया न्ह्यलं चायास्वःगु बखतय् न्ह्यःनेसं जीव मदुम्ह पुत्र खनाः विलाप यानाच्वन। अनंलि यक्षगणपिनि सकसियां न्ह्यलं चाय्‌काः स्वःबलय् जीव मदुम्ह लोकनाथया शरीर जक खनाः ज्योतिष हयाः क्यंबलय् लोकनाथ देशं पिहां मवंनि साधना यानाः कलशय् तयातःगु खँ कन। थनंलि यक्षगणपिं आकाश मार्गं ब्वयावनाः साधना यानाच्वंगु थाय् खंकाः सुवर्णया कलश लाका हल। कामुनि क्षेत्रय् थ्यंकाः कलशय् च्वंगु रूप शरीरय् दुबिकेवं लोकनाथ दना बिज्यात। थथे लाका यंकूम्ह लोकनाथयात हाकनं लित हयेत बन्धुदत्तं न्हापां पीठ पुजा यानाः लिपा श्मशान योग यायां रात्रिया प्रहरय् प्यम्ह भैरवपिं आराधना याना बिज्यात। थ्व हे अष्टसिद्धिया प्रभावं हरिसिद्धि, हयग्रीव, नन्दकुण्ड व लुप्तसंहार नांयापिं प्यम्ह भैरवपिं प्रकट जुल। वसपोल भैरवपिन्त बन्धुदत्तं सकतां खँ कसेंलि भैरवपिन्सं बन्धुदत्तयात ऋद्धिसिद्धि वरदान बियाः माःगु तक ग्वाहालि यायेगु जुल धकाः भाला कया बिज्यात। थनंलि बन्धुदत्त गुरुं भैरवपिं प्यम्ह कर्कोटक नागराजा नाप थःपिं प्यम्ह जम्मा 8 म्ह मुनाः मन्त्रसिद्धि धारण यानाः लोकनाथ काः वनेत प्रस्थान यात। भैरवपिनिगु ग्वाहालिकथं अनेक उपाय यानाः हाकनं लोकनाथयात बिज्याकल। यक्ष जुजु ससिं नेपाः देशय् माःगु कार्य सिधय्‌काः हानं थः काय्‌यात थन हे लित छ्वया बिज्याहुँ धकाः लँ म्हसीकेत लँय् जवंखवं थसिमाया पुसा ह्वलाः बिस्तारं यंका बिज्याहुँ धकाः पुसा बियाछ्वत। गुरु बन्धुदत्तं ज्यू धकाः श्री लोकनाथयात खतय् तयाः प्यम्ह भैरवपिन्सं क्वबिकाः सुवर्णया कलश व थसिमाया पुसा नं कयाः लिहां बिज्यात। थनंलि बन्धुदत्त वज्राचार्यं थसिमाया पुसा बच्छि थलाः बच्छि मन्त्रं सियाः बुकाः बुया मवइगु यानाः लँय् ह्वला हल। हाकनं मेगु बच्छि कचिगु थसिमाया पुसा ह्वला हहं क्वदुवाः थ्यंसेंलि पुसा दक्वं फुत। क्वदुवालय् थ्यंकाः लोकनाथ क्वबिया वःपिं भैरवपिनि त्यानुया अनन्तुं खः दिकाच्वन। लिपा यंकेत खः क्वब्यूबलय् झ्यातुया क्वबी मफु। थथे जूगु बन्धुदत्त गुरुं खनाः बिचाः याना स्वःगु बखतय् यक्ष जुजुं मेपिं स्वसःम्ह पासापिं मुंका वयाच्वंगु खँ सीकल। यक्ष जुजुं हाकनं थः काय् लित काः वःगु खँ सीवं बन्धुदत्त गुरुजुं न्हापा थें हे तन्त्र साधना यानाः च्यागू दिगसं दिग्बन्धन ताडन तयाः च्यान्हु तक योग ध्यानय् च्वनाः 1.25 लाख जप यानाः लोकनाथया साधना यासेंलि भम्मया रूप कयाः सुवर्णया विजय कलशय् चाःहुलाः दुने दुहां बिज्यात। उगु इलय् जुजु नरेन्द्र देवया न्ह्यः वय्काच्वन। ताउत नं किसली देछाया मब्यूगुलिं भम्मया रूप लोकनाथ पिहां बिज्यात। गुरु बन्धुदत्तं द्वितीय योग याना बिज्यात। हाकनं नं जुजुया न्ह्यः वयाच्वन। कलशय् दुहां बिज्याःम्ह लोकनाथ हाकनं पिहां बिज्यात। जुजुया न्ह्यः वःगु कारणं निकः तकया योग सितिं वने धुंकल। हानं न्हापाया थें हे तृतीय योग समाधि ध्यान याना बिज्यात। मन्त्र सिद्धिया प्रभावं हानं भम्मरूपी लोकनाथ कलशय् दुहां बिज्यात। गुरु बन्धुदत्तं न्ह्यः वय्काच्वंम्ह जुजुयात चुल्यां ख्वात। जुजु न्ह्यलं चाय्काः हथासं किसली तयाः कलशय् देछाया बी धुसेंलि साधना सफल जुल। सुवर्णया कलशयात न्हापा थें हे भैरवपिन्त क्वबिकाः थाय् थासय् ताडन तयाः थुगु क्वदुवालं प्रस्थान याना हहं बुंग देशय् थ्यंकाः छगू शुद्धगु स्थानय् दिकाः विश्राम यासेंलि प्यम्ह भैरवपिं नं बिदा कयाः गुप्त जुया बिज्यात। थ्व हे पीठय् च्वनाः तन्त्र साधना यानाः लोकनाथयात त्याका हःगु थाय् जूगुलिं थ्व कतुवादहया महत्व यक्व हे दु। थुगु कतुवादह ललितपुर लगनखेलं लगभग 15 किलोमिटर तापाःगु गोदावरी नगरपालिकाया बागमती खुसि सिथय् व देवीचौर जंगलया दथुइ लाः। थ्व कतुवादहयात क्वदुवादह व कुरुवाः नं धायेगु याः। 12गू तीर्थया लः क्वहां वनाच्वंगु पवित्रगु थाय् जूगुलिं थुकियात क्वदुवाः धाःगु खः धइगु जनविश्वास दु। थुगु थाय् बुंगद्यः नाप स्वापू दु धाइ। थौंकन्हय् थन करुणामय पीठ नं निर्माण जुइ धुंकूगु खने दु। थन बुंगद्यःया मूर्ति धाःसा खने मदु। ऐतिहासिक, सांस्कृतिक व प्राकृतिक रूपं महत्वं जाःगु थ्व थाय् पर्यटकीय व धार्मिक स्थलया रूपय् विकास यायेया निंतिं थन बुंगद्यः लिसे स्वापू दुगु थीथी भौतिक संरचनात भक्तजनतय्गु आर्थिक ग्वाहालिं निर्माण जुयाच्वंगु दु। येँ यलं लिक्क लाःगु थुगु पीठय् इलय् ब्यलय् अथवा छुं नं कथंया धार्मिक ज्याखँय् थाय्थासं भक्तजनत वयेगु याइ। लगभग 1670 दँ न्ह्यवं नेपाः बिज्याकूम्ह वसपोल बुंगद्यःलिसे स्वापू दुगु थ्व छगू नेपाःया महत्वपूर्णगु थाय् खः। बुंगद्यःयात रथय् तये छन्हु न्ह्यवः कुरुवासं चच्छि च्वनाः अन द्यः लाना यंकीगु धकाः करुणामयया हंस कलशय् विराजमान याना यंकीगु खः। थ्व थाय् संकताया उत्पत्ति जूगु थाय् नं खः। भय तरे याइम्ह संकताया पाल्हाः थ्व थासय् थौं तक नं खंके फइ। थुगु कतुवादहलय् ध्यानागारय् च्वनाः जप याना बिज्याःगु इलय् थन मध्य जोगाम्बर उत्पन्न जूगु खः। नापं न्याम्ह भैरव व अष्टमातृकाया नं उत्पन्न यानाः 33 कोटि देवता व देवगण देगाः राक्षसत नाप ल्वानाः वसपोलत कामारु कामक्षं भमया रूपय् हयातःम्ह खः। द्यः लानाः हे छन्हु न्ह्यवः अथे धइगु बचलाथ्व अमाइ खुन्हु चच्छि चाःहिनाः बेलि नकेगु धकाः भूत प्रेततय्त नकाः त्वंकाः खुसि यानाः भमया रूपय् साला कयाः कलशय् बिज्याके धुंकाः दुगु स्यायेमाःगु परम्परा नं दु। राक्षसगणतय्त भ्वय् नके धुंकाः गुरुजु बन्धुदत्त बज्राचार्यं तान्त्रिक साधना यानाः पानेजु व मलिनीया कलशय् छलकपट यानाः त्याका हयातःगु खः धइगु धापू दु। थन लिपा भ्वय् प्वाः तिकीगु धकाः राक्षसगणत वये मफय्क तारण तइगु खः। क्वदुवादहलय् दँय्निकः बचलाथ्व पारु द्यःरथय् तयेत व असारं थिंलागा पारु खुन्हु द्यः काः वनेगु परम्परा थौं तक नं न्ह्याना हे च्वंगु दनि। थथे द्यः काः वनेत पानिजु, गुर्जु व मलिनी स्वम्हेसियां यक्व हे नीची यायेमाःगु व द्यां लायेमाःगु नं खने दु। थ्व हे झ्वलय् मलिनीया भूमिका नं यक्व हे दु। मुंगद्यः नेपाः देशय् बिज्याकाः गुरुबन्धु दत्तं लोकनाथया मूर्ति दय्केत जुजु नरेन्द्र देवत आज्ञा जुल। थ्व हे कथं मेपिं द्वः पर्वतसं वनाः अस्थिधातु सुवर्ण माला हयाः चूर्ण यानाः कलश गर्भय् तयाः यम्पि विहारय् शुद्ध चित्तं धर्म यानाच्वंम्ह छम्ह शाक्य वंशयात श्री लोकनाथ करुणामयया मूर्ति दय्के बिल। बुंगद्यः नेपालय् दुहां वये धुंकाः विधिवत रूपं वसपोलया रथजात्रा न्ह्याकूगु खः। थ्व परम्परा बछलाथ्व पारुनिसें थौं तक नं न्ह्याना हे च्वंगु दनि। थ्व जात्रा दक्वसिबय् ताहाकःगु जात्राया रूपय् कयातःगु दु। 32 गू हाकः ताहाकःगु बुंगद्यःया रथया प्यंगू खः चालय् न्हापा आह्वान याःपिं प्यम्ह भैरवपिं दुबिकातःगु दुसा कर्कोटक नागराजाया रूपय् धःमा तयातःगु दु। 32 ता लक्षणया प्रमाणं 32 गू तयाः त्रयोदश भुवनया प्रमाणं 13 ता तयाः श्री लोकनाथया गुरु ध्यान मुद्रा अमिताभ पद्मस्वरूप बाय्म्व धकिंया द्यःने बिज्याकाः वयां द्यःने परम महागुरु श्री वज्रसत्व बिज्याकाः सद्गति प्राणीपिं उद्धार यायेया निंतिं षडक्षरी मन्त्रया ध्वजा ब्वय्काः वासुकी शेष नाग आदि जंगलं आदि जवय् खवय् न्ह्यःने सालेगु खिपतय् दुबिकाः थुगु रथय् श्री लोकनाथ बिज्याकूगु खः। वसपोल करुणामय खुला बुंगय् विराजमान जुइगु खःसा मेगु खुला यलया तःबहालय् बिज्याकीगु खः। छिसं स्वयादिल, आपालं हे बाधा अड्चन पार यानाः तान्त्रिक साधना यानाः सुवर्णया कलशया दुने भम्मया रूपय् बिज्याकाः कयाहःम्ह बुंगद्यः व क्वदुवाया विषयलय् छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छितः गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ता इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्सिया 2 ता इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्सिया 10 ता इलय् नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि अनुषा नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।